तो अभी चालू होत हे मोर व्लॉग ह, शाम के टाइम में हरे, शाम के टाइम हरे तो बेर दिखत होही आप मन ला, वो हद्दे में रहे। तो चल शुरू करथन अपन वीडियो ला। तो स्वागत है मोर छोटे सा व्लॉग में। जैसे कि आप देख सकते हो कि कल आ रहे हैं हमन खेत तरफ, तो खेत तरफ आ रहे हैं तो हमन ह खड़े रहेन सिर्फ वो दे में, वहाँ से खड़े होके वहीं तक, वहीं पास चल चल के बस वीडियो बना रहे हों। तो मैं बोलत रहे हों सब्जी वाले करके, तो हरे सब्जी वाले हरे। और बाकी ये तरफ तो आना रहिस हे, लारी हरे, ये लारी हरे जहाँ बैठ के अपन थोड़ा देर रेस्ट कर सकथन अइसन वाला। तो जस्ट एकर पीछे में भी मक्का लगे हे, तो माँ ह गे रहिस हे कोलियारी भाजी टोड़े बर करके। तो अभी लात हे कोलियारी भाजी, फिर ओला पूछथों कि कैसे लगथे कोलियारी भाजी ऐसे करके। तो और ए हरे शायद ये दिखत होही ये वाले पेड़ ह, ए हरे हमर साइड का बोलथे एला, ये हे बोहार, बोहार भाजी। तो माँ का भाजी टोड़ के लानिस ते ह? कोलियारी भाजी। कैसे लगथे ह? बढ़िया लगथे। का के साथ बनाथे एला? चना दाल। हाँ। तो भाजी वाजी तो बहुत सारा है हमर यहाँ, तो जेला भी चाहिए होही ते आ जाओ, लेकिन पैसा पकड़ के आओ भाई। तो चलो थोड़ा देर बैठेन, मस्त आराम आराम करेन अभी लारी में। अभी अपन जाए के पारी आगे, तो अभी निकलते हैं। तो देख सकते हो भयंकर सारा मक्का है, यही तरफ आके मस्त सुकून मिलथे। और अभी एकर बले हमला जाना रहथे, देख सकते हो दे भयंकर ज़्यादा खतरनाक कठिन रास्ता है। और ये रहे हमर मक्का, पास से दिखात हों, कल तो पास से नहीं दिखा रहे हों, आज देख सकते हो दे एकदम। और हम मक्का आइट साइड है पूरा, और मैं यहाँ बीच में हूँ, और माँ वहाँ ऊपर चले गए हैं। अभी चलो ये रास्ता ला क्रॉस करके आप मन ला मिलता हूँ। तो वहाँ दे कर वाला हमें देख सकते हो, इसे नीचे वाले भुलक के ना, वहाँ दे मक्का है, मैं आ गया हूँ। अभी जात हों माँ करा, माँ कैसे करत तेला देखन दे पहली। और ये हरे सब्जी वाला हमर जगह का, ये दे हरे भिंडी, ये छोटे छोटे दिखत हे, ये मन भिंडी हरे। और ये हरे अपन का बोलते हैं धनिया, ठीक है, धनिया और बहुत सारे यहाँ सब्जी मिक्स है। तो एक ठन ला तो दिखाना बहुत मुश्किल है, तो बने रहो मोर साथ इसने खेती खार वाले व्लॉग में। तो आप मन ह देखे हो पूरा कि खेत तरफ हमन कैसे घूमेन, कैसे करेन, का का लगाएन, तेमन सब चीज़ दिखाए हों। फिर भी बहुत चीज़ बचे है अभी दिखाए उखाए के, लेकिन मैं ह का है बहुत अंदर साइड नहीं जा सकूँ, थोड़ा तकलीफ है करके। तो फिर जितना हो सके उतना दिखाए हों। तो फिर वही वैसी छे, अब दिखाए हों ओतरी छे। तो ये जैसे ही अभी बैठे हुए करत आगे बुटकी है, ये टाँय टाँय करत रहिस यार, लुकत हे। तो चलो ये व्लॉग ला यहीं एंड करथन। अच्छा लगही तो लाइक कमेंट सब्सक्राइब करके और कमेंट्स में जरूर बताओ।